सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 21 जून अंतर्राष्ट्रीय योग दिवस है। सभे कोई नियमित करा योग, रहबा निरोग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल बिहार के विकसित भारत के मजबूत इंजन बतौलन। वो 32 गो परियोजना के कैलन शिलान्यास और उद्घाटन। भोजपुरी में वो अपन भाषण के शुरुआत कैलन। बिहार के मढ़ौरा से गिन्नी लेल पहिल रेल इंजन के खेप रवाना कैल गेल। भारत भी जल्दिए होयत हाइपरसोनिक ग्लाइडेड मिसाइल, जकरा रडार न पकड़ पौतक। शुभांशु शुक्ला के अंतरिक्ष मिशन तत्काल स्थगित कर देवल गेल। सेंसेक्स 1046 रन अंक उछलल उपरे। सोना 600 तब चांदी 2000 रुपया नीचे फिसल गए। विधायक मिश्रीलाल यादव के विधायकी रद्द कर देवल गए। बक्सर भीर पुल के रेलिंग तोड़ैत स्कॉर्पियो गंगा जी में समा गए। अंदेशा है स्कॉर्पियो में 6 से 7 आदमी हलन सवार। नक्सली अखिलेश सिंह भोक्ता कैलन आखिरकार सिलेंडर। इजराइल नष्ट कैल 35 गो ईरानी मिसाइल लॉन्चर। तब उन्हें ईरान ईरान इजराइल पर गिरौलक क्लस्टर बम। तुर्की मिसाइल उत्पादन बढ़ोतक। इजराइल ईरान लड़ाई के बीच जेनेवा में शांति लेल कोशिशें जारी। श्रीलंका से 85 गो चीनी नागरिक के निर्वासित कैल गेल। उन्हें नाइजर में 34 सैनिक के हत्या कर देवल गेल। गुरुआ के बाबा बैजू धाम में शिव शक्ति महायज्ञ में उमड़ रहल है रोजे भीड़। कुमकुमार्चा महायज्ञ आज से गया जी में। मेडिकल पुलिस 7 गो बदमाश के हथियार के साथे कैलक गिरफ्तार। गुरपा गजंडी रेल लाइन पर पहाड़ से मलबा खिसके के डर बराबर सता रहल है। आओ अब कुछ खेल के समाचार। पहलका टेस्ट में इंग्लैंड के खिलाफ भारत के ठोस शुरुआत। भारत के तरफ से यशस्वी जायसवाल ठोकलन शतक। श्रीलंका के खिलाफ पहलका टेस्ट में बांग्लादेश मजबूत। एशिया कप में भारत के 2 गो तीरंदाज जीतलन स्वर्ण। प्रो लीग में भारतीय हॉकी टीम के हालत एकदम से पतरा। आज लाज बचावे लेल उतरत भारतीय हॉकी टीम। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज भी पानी बरस सका है, साथे साथे ठनका भी ठनक सका है। बचथी चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।